भाई नमस्कार जय जगन्नाथ आउ एक नुआ वीडियो को आपण मानक स्वागत आपको भलो लगे नेचर सहित कनेक्टेड रहा आई नो आप समस्त को भल लगे नेचर सहित कनेक्टेड रहा प्रकृति को एंजॉय करने प्योर ऑक्सीजन मजा नापी से आमर सब चेष्टा जारी रही है आम वीडियो माध्यम आपण मानक देखा ओडिशार केफ सीक्रेट्स आउ नेचुरल ब्यूटी के चलन संग मैंने आउ डेरी कहीं आउ एक नुआ प्लेस को एक्सप्लोर करबा जहाँकि कटक डिस्ट्रिक्ट रे अंतर्भुक्त आउ भुवनेश्वर टू मात्र 115 किलोमीटर डिस्टेंस रे ईश्वर एही जगह को आपण मन गले जंगल आउ नेचर सहित कनेक्ट करि परिबे आ ता सहित जंगल भितर तो एक बड़ वाटरफॉल को मध्ये उपभोग करि परिबे एबे जो आपण माने वीडियो रे देखि परथुबे सो साइड सीन पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त ताहले ए वीडियो सहित आउ आमो सहित कनेक्टेड रहंतु लास्ट तक सब दिन परी आज थिला वीकेंड माने संडे से मो सांग आमे बाहरी पड़ितलु आ गोटे जगह को एक्सप्लोर करिया पई आउ आम माइंड को रिसेट करिया पई ए भीड़ भाड़ आउ वर्क लाइफ रो सेथिपई आमे दुई संग बाइक रे बाहरी जाइतलु डबरखोल आउ देवझर वाटरफॉल को एक्सप्लोर करिया पई मोर जर्नी स्टार्ट हेतला भुवनेश्वर पटियारू कटक सीडी रोड दे आमे आठगड़ पहुंचतिलु आठगड़रू आमे जाइतिलु डबरखोल वाटरफॉल को विजिट करिया पई माने केही जदी डबरखोल बा देवझर वाटरफॉल विजिट करिया पई चाहुचंती ताहले ए रोड दे आसी परिबे नो डाउट ए रोड बहुत भलो गोटे कथा मन रखितांतु डबरखोल वाटरफॉल मात्र 7 किलोमीटर डिस्टेंस रे अवस्थित देवझर वाटरफॉल आपण माने चाहिले डबरखोल वाटरफॉल परे देवझर वाटरफॉल बुलिबा को जाई परिबे आउ गोटे कथा डबरखोल वाटरफॉल टू बड़ वाटरफॉल अटे देवझर वाटरफॉल एबे संग माने आम सहित ए साइड सीन मजा नियंतु एवं आमको लाइक शेयर सब्सक्राइब करिया पे भूलंतु नाही देखि पारुथबे केते सुंदर सुंदर पहाड़ आ जंगल रे भरपूर ए प्लेस ए ट्रिप आम पे तो पूरा पैसा बेसल ट्रिप थिला आ आपण माने केबे आसुचंती आसंतु बुली की जानतु आ ए जगह को उपभोग करंतु डबरखोल वाटरफॉल पहुंचवा पूर्व गोटे गाँ देकी जीवाक पड़े से गाँ रु जस्ट एंट्री कला पर जंगल स्टार्ट हो जाता है से जंगल टू आपनकर नेटवर्क रहिबो नहीं ए जो बाइक रे भाई जन को जाउचंती आम आगे आमको रास्ता देखौचंती से भी आम संगे जाइथिले डबरखोल वाटरफॉल को बुलिया पे से लोकल पिला थिले एठी हमें आम बाइक रखिथिलु टिके रेस्ट नेथिलु आउ फोटो वीडियो टिके क्लिक करथिलु तापर स्टार्ट करथिलु डबरखोल वाटरफॉल को जीवा पई वीडियो रे देखि पारुथ्वे मु जो चाली की जाउची एउठु मात्र 300 मीटर गला परे आपण वाटरफॉल को जीवा पई राइट साइड रे रास्ता पाइ जबे जदी आपण माने कार किबा बाइक रे आछंती सेठी ही कार बाइक को पार्क करी आपण वाटरफॉल को जीवा पई ट्रेकिंग स्टार्ट करिवे आ मने रखितांतु ए ट्रेकिंग 1 किलोमीटर रहिबो ट्रेकिंग स्टार्ट करने पूर्व किसी इंपोर्टेंट प्रिकॉशन नहीं सांगरे पानी बोतल नेबे गोटे बाड़ी गोटे नहीं कारण ए ट्रेकिंग बहुत चैलेंजेस आ बहुत डेंजरस कारण नेहरू रास्ता टीए आ वन्य जंतु रे भरपूर हाथी माने मध्य से बटे जीवासिया करंती सेति वीडियो रे आपण माने देखि पारतु पूरा जंगलिया रास्ता आ मु मोर ट्रेकिंग आरंभ कर देइथिली आ वाटरफॉल ले पहुंचला पर मु मोर कैंप सेटअप लगेबी आ रुसई करबा आरंभ करिवे आमे दुई संग टिके बसी खाइबु झरणा कोला रे देखि पारतुबे एबे वाटरफॉल टिके टिके देखा गलानी पानी मध्य जाउची किंतु से वाटरफॉल ले पहुंचले से बहुत पानी अछि आ बहुत भाबरे भलो भाबरे भोजी भात करी एन्जॉय भी करि परिबे और दया करके आपण ट्रेकिंग गला बेले टिके प्रिकॉशन ने की जाउतबे काहे कि ना से रास्ता बहुत डेंजरस और बहुत नैरो अछि कि साइट सीन मते एन्जॉय करंतु कि जे क्लिप्स टिके देखंतु
तापरे आमे पहुंचला परे आमे आपण मानकु देखेबु वाटरफॉल आ हम कैंप सेटअप आ रोसईर नजारा। एबे आपण माने वीडियो रे देखि परथु ए जो छोटिया झरणाटी एहा डबरखोला वाटरफॉल नुहे। एही छोटिया झरणाठू मात्र 200 मीटर ट्रेकिंग कला परे ही डबरखोला वाटरफॉल आसी जिवो। एठी मध्ये आपण ये तळु आसी कि आपण एठी भोजी भात करि परिबे। वर्तमान आमे पहुंच जेचु डबरखोला वाटरफॉल रे। सेही वाटरफॉल साइड रे ही आमे कैंप सेटअप लगेइथिलु। देन आमे रोसी आ भोजी भात करिया पे प्रस्तुत करथिलु। एबे टिके आपण साइड सीन टिके एन्जॉय करंतु। झरणा कूल रोसई आरंभ कर रोसई सारी चिकेन सहित भात टे खाଇବା आरंभ करी पूरा रोसई भी पूरा मस्त होता आ झरणा कूल जंगल आ नेचर सहित बस खाइबार से जो मजा पूरा अल्टीमेट थिला। आपण माने आसंतु बुलंतु एंजॉय करके भी जानतु। एही भली ओडिसा नुआ नुआ प्लेस को एक्सप्लोर करिया पे आ आम सहित एंजॉय करिया पे हमरे एही चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब कर नियंतु। धन्यवाद।